Love, Lavita, Rolita, Dsouza, THOKKOTTU, powered by Frederick Walter Danti Fajir. Cevista asnare variavori rosa Picasso che ti करे खेलो सारो यारे हे जीने MONALISA haunte MONALISA RITESH yetani veta MONALISA mogache MONALISA venga tevu
लव लविटा रोलिटा डिसोजा सोद 5 सुपरस्टार जाय तर आमी कितें करी जाय टॉप 10 नाईटाच्या लविटाच्या या गायनाचे व्हिडिओ तुम्ही शेअर करी जाय व्ह्यू सडी जाय लाईक सडी जाय एका व्ह्यूवा फाटल्यान 50 अंके आणि एका लाईका फाटल्यान 30 अंके जर तर चड अंके लाभ तर लव लविटा रोलिटा डिसोजा जातले सोद 5 सुपरस्टार ही जबाबदारी तुमची